बोल नारायणी माता की। हाँ। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। ओ सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी। नाई गिजराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा बाई, तने अलवर राजा बाई। नाई गिजराज की बाई, तने अलवर राजा बाई। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। राजस्थान जिला अलवर में मोरागढ़ी स्थान। या नारायणी की कहानी सुणजो सभी लगा कर ध्यान। हो छो शंकर को प्रेम पुजारी, नाई विजयराज ज्ञानी। ओ जी छो शंकर को प्रेम पुजारी, नाई विजयराज ज्ञानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। ए नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा बाई, तने अलवर राजा बाई। बैठो, बैठो, बैठो। राज की बाई, तने अलवर राजा बाई। शिव शंकर भगवान मगन हो दियो अटल वरदान। एक ऐसी कन्या जन्मे जीने माने आलम जहान। और होगो विजयराज परसन्न, सुणी या शिव जी की बाणी। होगो विजयराज परसन्न, सुणी या शिव जी की बाणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। ए नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा बाई, तने अलवर राजा बाई। राज की बाई, तने अलवर राजा बाई। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। संवत 1001 चैत सुद नवमी दिन जन्म्याई। कामण गावे मंगलाचार, द्वार पर बाज रही शहनाई। और जामणो देबा ने आ गई बाई को दो साली नानी। अरे जामणो देबा ने आ गई बाई को दो साली नानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा बाई। बोल नारायणी माता की जय। तो देखो, अलवर जिला के मायने मोरागढ़ गांव में विजयराज नाई रहबो करे छो। तो महाराज वो शंकर भगवान को भगत छो, वींके कोई संतान कोनी छी। शंकर भगवान वींकी भक्ति के ऊपर प्रसन्न है और बोल्या कि ले भाई भगत, तने मैं अयां को वरदान दूं छूं, जा थारे एक अयां की लड़की जन्म ले ली, वींको संसार में ही नाम रह लो। तो महाराज नारायणी को जन्म हो जाए, ईंका जन्म को नाम करमा छो। ईंकी राजौरगढ़ के मायने गंगा सेन का लड़का करणी सेन की साथ में सगाई कर दीनी और ब्याव भी रोप दियो नारायणी को 7 वर्ष की को। अजी समधी गंगा सेन बण गयो गढ़ राजौरिया माई। करणी सेन की संग बाई करमा की करी सगाई। हो लगन दे दियो रोप दी, शादी होगी बाई राज स्याणी। अरे लगन दे दियो रोप दी, शादी होगी बाई राज स्याणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। तो महाराज इनको ब्याव कर दे छे करणी सेन की साथ के मायने। मोरागढ़ में बरात आई राजौरगढ़ से करणी सेन की। अजी करणी सेन की बरात बणी, दिया मोरागढ़ में डेरा। भली भांत परणाई बाई, करमां का कर दिया फेरा। अजी होण ने मेटण वाळो कोण, सुणो अब आगे की कहाणी। होण ने मेटण वाळो कोण, सुणो अब आगे की कहाणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। और नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा माई, तने अलवर राजा माई, ओ गई विजयराज की बाई, तने अलवर राजा। ओ सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। बोल नारायणी माता की जय। तो महाराज करणी सेन की साथ में सगाई कर दीनी, ब्याव भी कर दियो नारायणी को। होण ने मेटण वाळो कोण, सुणो अब आगे की कहाणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। तो महाराज एक समय के मायने नारायणी का माँ बाप तीर्थ स्नान करवान चलेगा और पिछाड़ी से इनको पति करणी सेन इन्हें लेबा वास्ते आगो। काका बाबा विदा कर दीनी। तो देखो आगे काई बात बणे छे। अजी बिना खबर लेवण ने आया गढ़ राजोरिया आप, काका बाबा विदा करी छा, घरां नहीं माँ बाप। हो आई पूछा बा सखी सहेल्यां, सबका कड़पड़ साताणी। ए आई सखी सहेल्यां सभी पूछा का करनी साताणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा बाई, बाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी, ए नाई विजयराज की, नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा माई, तने अलवर राजा माई, ओ भाई विजयराज की बाई, तने अलवर राजा माई। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। आई पूछा बा सखी सहेल्यां, सब कांकड़ पळसाताणी, सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। तो महाराज, बैसाख जेठ का तावड़ा पड़े छा, एक बड़ का पेड़ की छाया नीचे इनको पति करणी सेन सो जाए छे और नारायणी अपूठी फिर बैठ गई। कोई भगवान की ऐसी मर्जी हुई, वी बड़ का पेड़ के मांय से एक कालो सर्प उतरे छे और इनका सूता हुआ पति ने वो सर्प डस जाए। बैसाख जेठ का तावड़िया से घबरा उठी काया। बाई गई अपूठी बैठ, पति जद सोगो बड़ की छाया। और बड़ से उतरियो कालो सांप, मौत की लेकर सेनानी। बड़ से उतरियो कालो सांप, मौत की लेकर सेनानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। ओ नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा माई, बाई विजयराज की बाई, तने अलवर राजा माई। वो सूतो ही रह गयो, पति ने डस गो कालो सांप। सुबह से होगी शाम, डोलती हूली सूली आप। और बाई हेलो देर बुलाई, गुआलिया आया निगरानी। और हेलो देर बुलाई, गुआलिया आया निगरानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अय माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। और नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, ओ तने अलवर राजा मानी। ले जा, ले जा। राज की बाई, तने अलवर राजा मानी। बोल नारायणी माता की जय। तो महाराज, सुबह से दिन आंत को शाम होगी, सुबह से होगी शाम, डोलती हूली सूली आप। बाई हेलो देर बुलाई, गुआळिया आया निगरानी, सती हो गई पति की साथ, धन धन माता नाराणी। तो महाराज गायां का गुआळ जा रिया छा, वाने नाराणी हेलो देर बुलावे छे कि भाई म्हारो यो पति छे, इने नींद आगी, इने थे चेत करा द्यो, म्हे दूर से आया छां अर दूर ही म्हाने जाणू छे। तो महाराज बे गुआळ आर जगावे छे, गुआळ देख र बोल्या कि ले बाई, अब रोबा से तो काई होलो, यो खतम हो चुक्यो, तू म्हांके घरां चाल, इने सुबह म्हे दाग दे द्याला। कि खतम होगो? कि हाँ। तू मत ना रोजे बाई, थारो पूरो हुयो सुहाग। अरे लिख्या लिलाड़ी लेख, पति ने डसगो कालो नाग। और मुख से कीड़िया बड़ बड़ निकले बाई, देख सुरत काणी। मुख से कीड़िया बड़ बड़ निकले बाई, देख सुरत काणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अय माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। ओ नाई विजय राज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी। नाई विजय राज की बाई, तने अलवर राजा मानी। बोल नारायणी माता की जय। तो महाराज नारायणी बी जंगल के मायने आपका पति करणी सेन वास्ते विलाप कर री छे, रो री छे, बाने तो काई ठा काली। तो महाराज रो री छे, त्यां काई काई बातां कह री छे नारायणी। आहा, अरे सोगो रे, सोगो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली वन में। सोगो रे, अरे सोगो रे लंबी नींदड़ली ओ पिया छोड़ अकेली वन में। सोगो रे लंबी नींदड़ली ओ पिया छोड़ अकेली वन में। छोड़ अकेली वन में, मने छोड़ अकेली वन में, सोगो रे, सोगो रे लंबी नींदड़ली रे पिया छोड़ अकेली मने वन में। छोड़ अकेली वन में पिया मने छोड़ अकेली वन में, सोगो रे लंबी नींदड़ली पिया छोड़ अकेली वन में। ओ सोगो रे लंबी नींदड़ली पिया छोड़ अकेली वन में। ए जी मैं पिहरिया सूं आई, छा मात पिता घर नाई। मैं पिहरिया से आई, छा मात पिता घर नाई। अजी बाई गई सासरा माई जी, पण मैं रो री छूं जंगल में। अरे बाई गई सासरा माई जी, मैं रो री छूं जंगल में। देखियो। लंबी नींदड़ली रे पिया छोड़ अकेली वन में। छोड़ अकेली वन में पिया मने छोड़ अकेली वन में, सोगो रे लंबी नींदड़ली रे पिया छोड़ अकेली वन में। अरे सोगो रे लंबी नींदड़ली ओ पिया छोड़ अकेली वन में। ए जी सासू ससुरो बाट निहारे, बेटो ल्यासी बहू ने लारे। सासू ससुरा ई बाट निहारे, बेटो ल्यासी बहू हमारे। इतरी जल्दी काई जची थारे रे, म्हारे तू पिया राख दीनी मन की मन में। अतरी जल्दी काई थी थारे रे पिया, म्हारे राख दीनी मन की मन में। सोगो रे लंबी नींदड़ली पिया छोड़ अकेली वन में। आज पियो ढाळ ली दोपहरी, काळो नाग खा गियो झरी। आज पियो ढाळ ली दोपहरी, काळो नाग खा गियो झरी। अजी मारा कसा, अजी मारा कसा जनम को बैरी जी, बैठो छो जोर कर फण में। आज मारा कसा जनम को बैरी जी, ले जा, ले जा। कर फण में। सोवो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। बैठो छो जोर करी फण में, बैठो छो जोर करी फण में, मारा कसा जनम को बैरी, बैठो छो जोर कर फण में। सोवो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। सोवो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। अरे छोड़ी अकेली बन में, पिया मने छोड़ी अकेली बन में। सोवो रे लंबी, ले जा, ले जा, पिया जय गयो, जय गयो। थारी सोगन। सोवो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। ए जी मैं फचाड़ा खा खा रो री, पण नहीं राम सूं जोरी। फचाड़ा खा खा रो री, पण नहीं राम सूं जोरी। या कंचन की काया हो री सी, जळ जाय इक रोज अगन में। अरे कंचन सी काया हो री सी, जळ जाय इक रोज अगन में। सोवो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। अरे छोड़ी अकेली बन में, मने छोड़ी अकेली बन में, सोगो रे, सोगो रे लंबी नींदड़ली रे, पिया छोड़ अकेली मने बन में। अरे छोड़ी अकेली बन में, पिया मने छोड़ अकेली बन में, सोगो रे लंबी अहे। पिया छोड़ अकेली बन में। सोगो रे लंबी नींदड़ली, पिया छोड़ अकेली बन में। बोल नारायणी माता की जय। तो महाराज, ई प्रकार से नारायणी आपका पति वास्ते विलाप कर री छे। आखिर के मायने रोती रोती विश्वास ले अर बा ग्वाळा ने देख र बोली, ल्यो भाई, थे मारा धर्म का भाई छो, एक काम करो, मने मारा पति की साथ के मायने सती करा द्यो। ग्वाळ देख र बोल्या कि ले भाई, मांको भी गांव बहुत दूर छे, आसपास में कोई गांव कोनी, मैं आग कठे सूं लेर आवांला। कि भाई थे आग की चिंता मत करो, एक लकड़ी को चितो चुण द्यो। तो महाराज वे ग्वाळ एक लकड़ी को चितो बणा दे छे। नारायणी आपका पति ने गोदी में लेर बैठ गई। सूर्य भगवान ने प्रार्थना कर री छे, हे सूर्य भगवान, अगर मैं सपना में भी पराया पुरुष को ध्यान न करियो है, तो मारा ई चिता में अग्नि प्रकट कर द्यो, जो मैं मारा ई पति की साथ में सती हो जाऊं। धन्य हो। थे पूळो हाथ में ले ल्यो, दिल में मारो राख ईमान। अग्नि दान प्रदान करे लो सूरज भगवान। हो तुरंत होगी अग्नि चेतंत चिता में ज्वाला महारानी। तुरंत हो गई अग्नि चेतंत चिता में ज्वाला महारानी। सती हो गई पति के साथ धन धन माता नारायणी। माता नारायणी धन धन माता नारायणी, ए नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। अलवर राजा बाई तने अलवर राजा मानी। नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। सती हो गई पति की साथ धन धन माता नारायणी। माता नारायणी धन धन माता नारायणी, सती हो गई पति की साथ धन धन माता नारायणी। तो महाराज, चिता में अग्नि प्रकट हो जाए छे, ब्रह्मा विष्णु भगवान फूल बरसा रिया छे, शंकर भगवान आपको कमंडल ले और नारायणी ने सती करा वास्ते बी जंगल में आगा। अजी हिल उठ्यो ब्रह्मांड, फूल ब्रह्मा विष्णु बरसाया, कैलाशपति कमंडल लेकर सती करावण आया। और भेळा नार बगेरा हुया सती का दर्शन के ताणी। भेळा नार बगेरा हुया सती का दर्शन के ताई। तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी, ओ नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। तो महाराज बे गुवाळ देख मन में विचार लगायो कि आपणे भी तो कुछ मांगो ईसूं। कि ले भाई, म्हाने भी तो कांई खे जा। नारायणी देख बोली गुवाळां ने कि बोलो भाई, कांई चाहे थाने? कि भाई, ई जंगल में म्हांकी गायां अठे पाणी कोनी, पाणी की बहुत परेशानी छे। तो एक गुवाळ ने देख बोली नारायणी कि चिता में से एक जूपती लकड़ी उठा, अर थारे सूं जित्ती भी दूर भाग्यो जाए, बत्ती दूर तू भाग, जित्ती दूर भागेलो, उत्ती दूर पाणी आवेलो, लेकिन पाछो फिर मत झांकजे ने, जठे पाछो फिर झांक लेलो ने, बठे पाणी रुक जाएलो। तो महाराज वो गुवाळ 1.25 कोस तक भाग्यो, पाछे दिल में बहम होगो कि आपां खाणा झूठा ही भाग रिया वे, पाणी न आ रियो वे। तो पाछो फिर झांके छे, तो पाणी जगह ही रुक गो। आज भी वी चिता में से वो पाणी निकले छे, तो 1.25 कोस तक ही छे वो पाणी। वो 1.25 कोस तक भाग्यो, पाछे दिल में बहम हुई आयो। अजी पाणी बहतो देख गुवाळियो मन माई पिछतायो। ओ थारा चमत्कार ने नमस्कार, मैं मूरख अज्ञानी। हाँ, चमत्कार ने नमस्कार, मैं मूरख अज्ञानी। सती हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी। विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। सती हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। बोल नारायणी माता की जय। तो महाराज, अब बठीने नारायणी अलवर राजा का सपना में जार दर्शन दे छे कि ले भाई, तू एक काम करे, मैं थारा अलवर जिला में खापरियाली गांव के मायने सती होगी, तू एक काम कर, म्हारो मेळो भरवा दे, देशू देश का नायां ने बुलवार और म्हारो मंदिर बनवा दे। राजा देखर बोल्यो कि मैं राजा छूं, तू लुगाई की जात छे, मैं तने शीश कोनी निवा सकूं। तो महाराज नारायणी गुस्सा में हो और वी राजा की राणियां के पेट में दर्द चला दियो। कई देश विदेशां का वैद डॉक्टर आगा, लेकिन वो पेट को दर्द वां से बंद कोनी हुयो। अजी अलवर राजा का सपना में सन्मुख नारायणी आई, म्हारो मेळो भरा बुला तू देश देश का नाई, और लगा दे निज मंदिर की नींव राजा अमर निशानी। लगा दे निज मंदिर की नींव राजा अमर निशानी। सती हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी। हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अये सती हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। तो महाराज फिर दूसरा सपना में दर्शन दे छे कि राजा, अब भी तू म्हारो खेबो मान र म्हारो मेळो भरवा दे। राजा देखर बोल्यो, अच्छा कि नारायणी, तू खेली सो ई कर दूंला, लेकिन या राणियां को पेट को दर्द बंद होणो चाहिए। तो महाराज जी तुरंत ही पेट को दर्द बंद होगो। तो राजा एक नारायणी को मंदिर बनवावे छे और नारायणी का मंदिर आगे एक शंकर भगवान को मंदिर और भी बनवा दियो। वो नारायणी का मंदिर आगे शिव को मंदिर बनायो, बैसाख सुदी तिथ से ग्यारस को मेळो थारो भरायो। और लीजे सेवा बंदगी मान हाथ जोड़े राजा रानी। लीजे सेवा बंदगी मान हाथ जोड़े राजा रानी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी। नाई विजयराज की बाई, तने अलवर राजा मानी। सती हो गई पति की सात, धन धन माता नारायणी। तो महाराज, बठे खापरियाली गांव का लोग बाग या खेबो करे छे, जो वो 1.25 कोस तक चिता में से पाणी बवे छे ने, तो बठे का लोग बाग या कहे छे कि ले माताजी, रात ने म्हाको खेत पी जाणो चाहिए, सुबह म्हे थारे 500 री कळाई कर द्यांला। तो महाराज अपनी आप रात ने वो खेत पी जाए छे और सुबह वे 5 सेर की कढ़ाई कर दीजे। आज ई कलजुग में भी इत्तो चमत्कार जे। थारे चोरी को नहीं काम, चोर को कोनी चाले जोर, अर गुमी चीज नहीं जाए, तुरत मिल जाए ठौर की ठौर। और नैया पड़े खींच के बीच नीच की बीते जिंदगानी। नैया पड़े खींच के बीच नीच की बीते जिंदगानी। सती हो गई पति की सार, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी, नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी, सती हो गई पति की सार, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। बैसाख सुदी तिदस ग्यारस को भरतो थारे मेळो। नाई देश देश का आता, व्हेतो लोग खंड को भेळो। हो सती नारायणी कवि भगवान साय पर राख मेहरबानी। हे सती नारायणी मैया भगवान साय पर राख मेहरबानी। सती होय रानी पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी, नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी, नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। तो देखो, आज कलजुग में भी इत्तो चमत्कार छे, चाहे आदमी को, कोई को एक को नोट ही गिर जाओ, लेकिन कोई की दम कोनी की बी नोट ने उठा ले, नारायणी के चोरी बिल्कुल भी कोनी। डूंगर का खड़का में थारो बड़ नीचे स्थान, बा परबतां की शोभा प्यारी लागे आलीशान। हो बह रियो निज मंदिर के नीचे सूं गंगा जी को पानी। ये सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। माता नारायणी, धन धन माता नारायणी, लियो तू कलजुग में अवतार सती नारायणी कल्याणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। अरे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। नाई विजयराज की, नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। अलवर राजा मानी, तने अलवर राजा मानी। नाई विजयराज की बाई तने अलवर राजा मानी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। हे माता नारायणी, धन धन माता नारायणी। सती हो गई पति की साथ, धन धन माता नारायणी। बोलो नारायणी माता की जय।